ऐसा झटका जन मारो आवो ये विधाता ने तो काम गड़बड़ाता है। आज देखो ये कि असली नपाता हो रहा बा, नकली के जमाना आ गई। जो जन बार बार चीज बोले ला आज हिट हो गई ले, और निमन निमन चीज करे ले वो आज अनफिट हो गई ले। जैसे लेके देखा जाए भरत शर्मा के आज तक लगे हो जोड़ा ना लगौले, लेकिन आज खेसरिया के देखल जाओ आज चना के भाव में बिकाए लगले। लहंगा लखनऊआ पर खूब रउआ गा रहल बानी, हम हो गा रहल बानी तो 15,000 में नाइट चलो तनी। आज खेसारी लाल के 2-2 लाख के सटा चल रहा वो ना ये कहीं जगह जोना के गीत पर यदि जे मथन करो कोनो अर्थ नहीं है उसको गीत। अब देश के लेके देखी तो नकली के राजे अरे सली न पाता अब विधाता न नकली के राज आई असली न पाता और आज भाई भाई के चिन्ह नहीं थे। आज हम देखो तनी ब्रह्मदेव बाबू के विष्णु बाबू के दोनों भाई के इतना प्रेम हम स्नेह देख रहल बानी, ऐसे ऐसे कहो कहो मिलेगा। हाँ भाई भाई से हो भाई भाई के होता है अत्याचारी, कहाँ बैठल बारे बंदारी, कहाँ बैठल बारे बंदारी। हो ए मुरारी ए बनवारी जी आज देखो तनी कमीना के डर से इंसान भाग रहल बा काहे गोकबा के राज में अरे नवाज पर है बकरी भगल बिलैया चढ़ के जाला मुसरी गोकवा के राज में नवाज पढ़े बकरी भागले बिलैया चढ़ले जाला मुसरी। हाँ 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 बिलाई जब चाहे तब मुसरी के झपेट सकेले, लेकिन समय वैसा आ गई जना मुसरी चढ़ रहल बा बिलाई भाग रहल बानी, कमीना के डर से इंसान भाग रहल बानी। गोकवा के राज में हरे नवाज पर है बकरी भगल बिलैया चढ़ले जाला मुसरी। शिवनाथ दीना
आर भिखरिया धन भिखरिया खत्म हर भिखरिया पुलिस भिखरिया रे केहू के अरे केहू के नहीं के महाराज शिवनाथ जी ना भिखरिया हरे अनारी कहाँ बैठल मारे बड़ा सुंदर एगो हमने के स्वागत गीत हमने के गौनी हाँ हाँ विष्णु बाबू आबरहदेव बाबू स्वर्गीय हमने के गोवर्धन बाबू ये दुनिया छोड़ के चल गई नहीं दोनों बेटा के जब जब याद आई है तब तब आंख से आंसू गिरे लगी है कि हमारे बाबूजी रहलन त का रहलन का रहने जैसे ब्याह जी के मोहर आयल रहे हाँ है गीत पर ये तो याद तो स्वागत गीत के मतलब है कि पूरा परिवार लोग जौना नाता गोता है वो सब के हमनी के मोहर आवे के चाहे है पुरस्कार से वो गोवर्धन बाबू के शांति खातिर भगवान से प्रार्थना करे के दोनों बेटा के जब जब याद आई है हाँ कि हमारे बाबूजी रहलन त का रहलन बाबूजी द्वार के सिंगार हो माई हमारे घर के सिंगार बारी ना बबुआ केनहियो से आई है घूम के तो देखिए कि हमारे बाबूजी द्वार पर नहीं खेता आंख से आंसू गिरे कि हमारा खातिर बाबूजी काका ना कोई नहीं है देखो तनी की फल फुलवारी बहुत आबाद है बना के कितना गोइनी हाँ जोड़ा की बेटा से का के पोतो लोग से नानी घट ना हो सुन रोहनी है कि इनका नाम के चर्चा चलत रहे का है यही जे नरक बा या यही जे स्वर्ग बा यही जे नरक हो आ यही जे स्वर्ग बा टोपिया से भेंट करा दे भिखारी हाय स्वर्ग वही है अब गोवर्धन बाबू चल गई नहीं इनका वियोग में पूरे गांव समाज लोग माने जितना हित कुटुंब रहले सब माने उदासी बानी